सर, सबले पहले आप मन ला बहुत बहुत बधाई। Thank you, thank you, thank you. का कुछ कहना चाहत हो सर दर्शक मन ला? नवा फिल्म, बहुत दिन बाद आप मन की फिल्म आए हे और दर्शक मन गाना पसंद करत हे यूट्यूब में, तो ये फिल्म आज लगे, दर्शक मन ला का संदेश देना? दर्शक मन ला यही बोलहूँ कि ये फिल्म हमन बहुत मेहनत से बनाए हन और लंबा समय के बाद आत हे और बहुत शानदार बने हुए फिल्म हे। यहाँ हर एंगल से में बहुत अच्छा काम होए हे, चाहे एडिटिंग हो, चाहे शूटिंग हो या म्यूजिकली हो, तो एक बहुत साउंड फिल्म हे। एला अभी नवरात्र में हमन रिलीज करे हन, वो भी सप्तमी के दिन। सब झन नवरात्र में बिजी रहिथे, लेकिन एकर बाद भी मैं चाहूँ कि सब झन आएँ और ये फिल्म ला आशीर्वाद दें। सर, ये फिल्म हा अमेरिका में घलो लगे रहिस, ओकर बारे में का? अमेरिका में फिल्म ये रिलीज होए रहिस हे, वहाँ भी बहुत पसंद करे गिस। और अब छत्तीसगढ़ में रिलीज हो चुके हे 6 तारीख के, 8 तारीख को अभी। और जेन हिसाब से ऑडियंस के जो सिनेमा हॉल में जो रिस्पॉन्स हे, ओला देख के लगत हे कि फिल्म मतलब बहुत पसंद आत हे। सर, दर्शक मन ह कहिथे कि हम जहाँ जहाँ टॉकीज में फिल्म लगथे, तो वहाँ पे कलाकार मन से मिले के मौका मिलना चाहिए। तो आप मन अउ कहाँ कहाँ जाने वाला हो दर्शक? अभी हमन सब जगह जाबो, कोरबा जाबो, रायगढ़ जाबो, जांजगीर चांपा, भाटापारा, बलौदा बाजार, सब जगह अभी हमन फिल्म देखे ला जाबो, दर्शक मन से मिले ला जाबो, अउ ओखर हमर मन के तैयारी, हमन सबसे मिले ला जरूर जाबो। सर, ये फिल्म के बड़ सुघर सुघर गीत हे, एक गीत आप मन दर्शक मन ला थोड़ा सा सुना। अच्छा, अभी, तोर बिना मन नइ माने वो, मोर मया ला तैं नइ जाने वो, मोला तैं अपन बना ले वो, मन म मया तोरे जगा ले वो। ये गाना बहुत बढ़िया चलत हे अभी। सर, लास्ट में आप मन दर्शक मन से एक अपील कर दो सर। मैं बस यही बोलहूँ कि हमन बहुत मेहनत से फिल्म बनाथन अउ छत्तीसगढ़ वासी मन बर छत्तीसगढ़ी में बनाथन, तो ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ वासी मन ला हमरो मन के समर्थन करना चाहिए। वो अगर फिल्म अच्छा हे तो ज़रूर देखना चाहिए।